सकाळु सकाळु शोईकी उठी गाई सेबारे लगी जाइथिली मुही। गुहाल जल्दी जल्दी ओळेई गाई की देइथिली मुही। गाई खाई सारिबा परे मो मन को टिके शांति मिलिला। तापरे जाइकी मो गाधोई पाधोई फ्रेश होई खाई देइथिली। खाई देइकी जाइकी दुकान खोली देइथिली। ग्राहक न आसीबा टाइम रे टिके खबर कागज पढ़ी देइथिली। देश विषय पढ़ी पढ़ी मो मुंड खराब हो गला। पेपर को थोई देली। एते खरा होची जे लंच रे बनैथिली दही पखाल को साग भजा आलू चकटा। बापा और भाई को देई देइथिली बाढ़ी। से माने खाई सारिबा परे आमे दुई भौणी चलिलु खाइबु। कंसे पखाल को गाबु गाबु करी खाईदेलु। खाई सारिबा परे किछि बेड छड़ा दुसिला नहीं। जाइथिलु शोइबाकु। प्लीज वीडियो को लाइक एवं चैनल को सब्सक्राइब करो।